सर्वे सप्तदेव वसुंधरा भृगवेदो इन्द्रवेदो सामवेदो अधर्मणां वेदश्वेता सर्वे कलशं समादित अत्र गायत्री सावित्रे शान्ते पुष्टिकरे सदा आयान्तो देव पूजार्थं दुरितक्षयकारक अध्याय ध्यानं पुष्पार्चनं समर्पयामि ओं सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राज्य सहस्रपाद प्रभूमिकं सर्वतपितादिर्दशाङ्गुलं मा पुरुषाय वेदगुं निर्भूतं निर्वागम् उतामटतश्रीधानं जगन्नेनादिरोहते पावनशनयनाथो जाया च पुरुषः आलोक्य विश्वाभूतानि द्वादशामण्डन्ते वेत्रवायोगौ पुरुषः पादौ श्रिया भवद्गुणः ततो विभं ग्रामशासनानुसनेन वेदो विराजयायत विराजम् आदिपूर्वकः सजातः अतिर्जतपजातो मतो पुरः तस्मादिज्ञा सर्वभूताः समृतं प्रदाजं मा वसो सग्रीवाय व्यानारण्याग्राम्याचरे तस्मादिज्ञा सर्वोदरिचः सामान्यजरे छन्दात्मसजरे तस्मात् जायता तस्मात् सा जायन्ते केचो जातः गावो हरिरे तस्मात् सा जाता हयावयोः तं जगन्मरे प्रोक्तं पुरोधं जातमकृतः तेन देवा अयजन्तसाचारिकगजसेजुर्वरुकं ततः अतिधासकलवयन्नामकं किमस्यासेव्यं बाहो किमरो बाधाः चेते ब्राह्मणो समकमा कृतः ओरो ततशुचर्वेश्यः विभागं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातसख्योः शोजो अजायत श्रोत्राजायत प्राणचमकादिनिर्जायत नाभ्या आसीदन्तर्चकं वैष्णव्योः समवर्तता वृद्धामोहनसः स्तोत्रान्ततः लोकान् कल्पयन्ना चतुर्भेणाविका देवा जगमदन्वता वसन्तौ सासीताजं ग्रीक्मर्मः सन्भरितश्रीः सप्तसमिताः कृताः देवा जतगन्तन्वाना अवदनं पुरुगं पसंवाजकैर्न जगमजन्तदेवा तानि धर्माणि वृतमान् ध्यासन्न पेहनाकं महिमानः सचन्दचतुर्पूर्वे साध्याः सन्ति देवाः सम्पूजिता प्रार्थित वन्दे तीर्थमयं सदा सुजकरं वन्दे जलाधीश्वरं वन्दे पाशकरं सदा सुखकरवरं वन्दे महाशोकहं वन्दे सन्ततपापपुञ्जशमनं वन्दे सदा प्रीतिदं पादापृष्ठसमाश्रितं च वर्णं वन्दे प्रतीचीपतिं नमो नमस्ते स्फटिकप्रभाय सुचेतहाराय सुमङ्गलाय सुपाशहस्ताय जशासनाय जलादिनाथाय नमो नमस्ते पाशवान् नमस्तुभ्यं पदवने जीवनायक यावत्कार्यसमापिता तातां स्वस्तिरो भवः वरुणदेवताभ्यो नमः प्रार्थना पूर्वक नमस्कारान् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामहे हरे रम्या पूजा वरुणदेवता से हम सांगाय सपरिवाराय जगदाशिवता प्रवाहनाय प्रियंतां नमः सत्य सुंदरमयमानतनाम करुणा संत मनोरथः वर्तमे धातुर से लुटचंदा सड़ समात्रिका सदृमात्रिका तवसो ओंकार स्वस्ति श्री भोजने विनियोगः गोमायंगो कृष्णरक्रमे दशधन्मातरंगुरः पितरं च प्रियस्वः गौरीपद्मा शुचि मेधा सावित्री विजया जया देवसेना सुधा स्वाहा मातरा लोकमातरा